तो ज्यादा कत्थन मल बआ बेद्दन। इया पद्दा नू हुरमी ती ज्यादा जानकार नेकन समझरदर। अक्कुन जितक कर दरिया कुँड़ुख़ समाज के बारे में। निम्है ती अर्जी रई का आर गही नामेन टीपा। होरमर ती अर्जी रई का ई पद्दा नू हुरमी ती ज्यादा कुँड़ुख़ समाज की जानकारी नेका रई ई पद्दा नू। पहान बाबस गे। कहाँ पहान बाबस? और नेका गे दूसरा बिंदु और नेकी बरादर, कम से कम तीन गो नामे चिआ मा गे। मला अदी के अलावा भी बहुत ज्यादा पढ़ा लिखा बुजुर्ग वर्ग भी रअनर, आर भी बरआ ओंगनर। राजेश, कहाँ रअदस? अच्छा। इदी के अलावा और ओन्टा नामे, तीन ठो नामे बेद्दालदन। महादेव दास रअदस। ती इदिन एन का मल पिंजकरदन, इदिन नीम पिंजकरदर मला। तो अगर नमन कुँड़ुख़ हिकनर बअर की अगर नीकी नमन बओर, तो एन तीन ठो सवाल चिआ लगदन, इदी जवाब चाहिए मला। तो काहे कि नीम टिपचकादर से एम ईरती मेनोम, काहे कि जानकार नीम बाचकादर। काहे कि पद्दा खेप्पा के बारे में। तेंगा इदिन बअना रई कि नाम कुँड़ुख़ हिकदत तो अदिन तो प्रूफ नन्ना पड़ारो, का मल पड़ारो। ईसाई हिकनर तो ईसाई हिकदम बअर की आर की तम्है नेगन तेंगनर। तो लगभग लगभग विचित्रता एंगा करीब करीब ये तो होरमर आ दहलीज ती होरमर गुजरारदत। तो एन अख़आ बेद्दन कि होरमा समाज नू सिंदरी चिओ बकी मुंधुआरिन ती चिअनर मला। लेकिन नम्है समाज नू एकातर ती चिअनर? एन्देरगे चिअनर, एन नायक बाबस ती उम्मीद नन्दन कि एन्देरगे चिअनर एन्ने, काहे कि ना समाज ता हिकदन, ना समाज ती गुजरारकन, तो अख़ना तो पड़ारो मला। और काहे कि स्कूल नू बड़ा चीजन तेंगा बेद्दम। चलो, उम्मीद है कि इदी एन्देरगे चिअनर एन्ने। जय छोटे कोहा होरमर, जय धरम। तो जवाब, मतलब जवाब एन्देर बरचा? हैं? जवाब एन्देर बरचा? एन्देर बआ बिद्दके? जैसे अक्कुन मेंजकय तो नम्है एकासे समाज पूजा मनी, तो कोई बेंजा पूजा एकासे मनी, हुरमिन दिन मेना बेद्दल के, तो दिन तेंगा लक्कन उनको। मला एन्देरगे चिअनर, मने ख़ोख़ा तरती एन्देरगे, मुंधुआरी ती एन्देरगे मल चिच्चा। इदी नम्है संगे कोई सवाल हिके। ख़ोख़ा तरती कहाँ चिई, आगे तरती चिई। लेकिन एन अक्कुन कुछ अख़ान कि आरिन पत्नी और पति बअर की, ये हाँ, ये भाई, पत्नी मंजा, ये भाई, पत्नी। तो अदगो मुंधुआरी चिआ की बआ ओंगना तो मना ओंगी, फिर भी पत्नी मना ओंगी। मतलब पहले अक्कुन जे बात का, सही में पीछे नहीं चाहिए। इसलिए चाहिए, एका बार ये शुरू बेंजा मना है जी। अरे परताचन ओक्कोय होले हनी मनी। अदमी कहानी नहीं। अच्छा, लाई, लाई बाबा, लाई का। तो अक्कुन निम्है चुंचका दिम महादेव दास ती अर्जी नन्ना। नाम ईब के चंदा धूप करवाला बेंजा नू। जानकारी मला। तो ये भी नहीं तिंगसी। तो सवाल एंग्है रहचा, अगर नमा गे ई गूटी नू ओन्तचर मला, और गाड़ी नू ओक्कत भी केरकत, लेकिन बिदा कब मलदत, बिदा कब मानदत? जब तक बरसा की मल डेगदत, तब तक मानदत का? एन्देरगे एन्ने नन्दत? अरे ओना मौका इच्चर, कुक्कोन तैयारी इच्चर, तो फिर एन्देरगे मल कादत? नन्दत का मल नन्दत? ख़द्दर लेखा डेगदत, ई पक्खिन ती आ पक्खा, आ पक्खिन ती ई पक्खिन, खत्तर खत्तर। तो अच्छा, बाबस बाचा शायद जवाब चिच्चस, बाबस बआ लगदस कि पुरखर नन्ते बरचर, ख़ने अच्छा, मंडी एन्देर गे ओन्दत बाबा? कूल उड़ा गे। इदी जवाब चिच्चस, सही जवाब चिच्चस, कूल उड़ा गे। कूल कीड़ा लग्गिया तो ओंडकत बा। लेकिन चिच्ची नू डेगदत तो अदिगे भी कोई मतलब जवाब अन्नेम लॉजिकली बरना चाहिए। तो पुरखर, इदिन ते एन्देर मल बाचके तो बअना, पुरखर ओन्नुम बरचा ख़ल्ल ओन्दा तो इदिन बअना चा मला। तो अगर मान भी डेगोत दकनर बओत कि नीम कला, एम किर्रदम बओत, अन्नुम किर्रोर का आर भी चेल कोर पहे। लेकिन डेगना की जो वजह ही क्यों? कोई तो कोई वजह रई हेके मल्ला। तो अख़ना चाहिए कि बलना चाहिए। अक्कु नम्है तिंगका दिम नीमिम बाचकर, कि आ बाबस तेंगोस। नीमिम बाचकर दादस तेंगोस। अक्कु ओन्टा भइयोस बाचकर दादा। निम्है तिंगका ती। अक्कु ईस ती मेना लगदा मला। काहे कि नाम पद्दा तो मना लगदा। इसिन इसलिए बाचकर कि समाज नू कुद्ददस से ले बाचकर, इदी मला बाचकर। बुरा मल्ला मन्ना। लेकिन बुरा मन्ना की जरूरत मल्ले, नाम बेद्दा लगदत आ चीज। एन आ समाज हिकदन से ले आ समाज ता चीजन अख़ना की जरूरत रई। ते ई दादस गने मैं बआ बेद्दम कि नमन बेंजा गे पड़ताचन बेंजदत, अदिगे उल्टी पक्खे बेंजदत। इजा गे अड्डा मल ख़क्खरी, असन लदा की बेंजदत। इदी एन्देर गे नन्दत। लाई भइयो तेंगा। इदा अक्कुन निम्है चुंचका दिम आलस बाचस कि मल्ला पता। तो नामा नीकिम भी बआ ओंगना, मला ई लोग कुर्मी जात का लोग है, उराँव बनने का प्रयास कर रहा है। बओर होले एन्देर बओत नाम? नाम कुँड़ुख़त हिकदत? तीन ठो सवाल की जवाब चिआ पोलकत, तो कुँड़ुख़त हिकदत का? और ई जे नन्ते नीन गुजरारा दे, नीनिम नन्दय एम्मा बात। तो इदिन ने सिखाबओ? होरमर चाला टोंका नू बरनर। निम्है गने मेना लगदम, चाला टोंका होरमर बरनर। कुँड़ुख़र? आधार बरनर। तो एकसन सिखाबओत इदिन? चाला टोंका नू, अखड़ा नू एकसन सिखाबओत? लेकिन इसन हूँ तो मल बरनर होरमर। तो गड़बड़ रई मला। तो ओन्टा की लड्डा रई, यानी कि हुरमी एड़पा इस एड़पा रई, एक एड़पा स्कूल कालो। होरमर भारी ख़द्दर। अक्कुन देरिन सिखबओत होले अच्छा रई, फायदा रई। ईरिन सिखबओत होले? नेकन सिखबाना रई, ईरिन सिखबा। ईरिन सिखबा खातिर के सिर्फ स्कूल ही ओन्टा अड्डा रई, एकइया नाम सिखबा ओंगदत और होरमर गे एड़पा नू मंखा ओंगदत। अड्डा सही रई यार। तो एन्ने ननोत होले एंगा लगी समाज गे कुछ चीज ख़क्खरा ओंगी। तो शायद एन्ने नाम ठकरोत, बार बार ठकरोत, बार के मैं चाहतम कि स्कूल नू आ व्यवस्था ख़क्खरना चाहिए। हला। तो स्कूल खोलना चाहिए कि मल खोलना चाहिए? कि नन्नर की नू कालोस? 10 साल पढ़दत तो मिशन बना के तैयार बनदत। हाँ। और बनदत ही कादत ही तो नम्है बड़ू दुर्भाग्य। तो औंगे स्कूल की पहल मन्ना चाहिए, हुरमी समाज की अपन अपन तंगआ तंगआ चीज रई। तो 10 साल पढ़ा की जब बना ओंगदत तैयार मनदत तो नम्है समाज नू अगर एन्ने चीज रई, तो व्यवस्था कमना की जरूरत रई। नमा गे ने कमओ, नम्है समाज ने बचबओ, नन्ना समाज बचबओ नमा गे। नन्ना तरंगा गे रई मला। अक्कुन तो तीने ठो सवाल रई। एन्ने बहुत सारा नम्है, हुरमिन पेदखा के तो ख़क्खरो हुरमी चीज। लेकिन ने पेदखो चिओ, नन्नर का नाम। तो इदिन नना अख़ा खतरी के नमा गे बहुत चीज रई। डंडी नू बहुत सारा चीज छिपिरकी रई, लेकिन डंडिन रागेन तख़दत पहें अदिगी गुद्दा कत्थन बलदत। तदिन तेंगा गे हूँ नमा गे आल चाहिए। कभी ती खिलादा तब करके कभी एन्ने। भला ओना कि मोहरा ती पक्की आ पक्खे डेगदत, आ पक्खे ती पक्खे डेगदत, तो चेल कादत। अख़ना चाहिए कि बलना चाहिए? तो ने तेंगो। इन्ना और ओन्टा पाही, बेंजा पाही नना तैया फिर ओन्टा ढुक्कु मंग केरा। कुके तरा पाही मल मनालिया, मनालिया। इन्ना कुके तरा एन्देर बरात कादत पहले। अब पाही एक्चुअल नू, रियल नू मल मनालिया, दू चार झन काला लियर, और आर मनालिया। इन्ना नाम का आदमी, आ पाही मल मंजा पाही, इदी मल मनदत किन। तो आ पाही नन्ना के मतलब रई। अंतले अगर मझी नू कत्था टुटरा केरा, एन्हा पद्दन टुटरा केरा चोन्टा एन्ने। अरे बात, अंतले बेंजर की मन्नू बाना, केमता चाहिए ना खर्चा, टुटरा खन 1.5 लाख चाहिए बना, बाप रे बाप। इधर है कि कुके तरा दबाव मल्ली। गोल्लर बीसरा केरा, ख़ल्ले बीसा बीसा की मुंजरा केरा, और इन्ना नाम गोल्ल बना बेद्दालदत। इन्ने मन्ना चाहिए। नाम पुरखर का सोरठा कमचर बेंजा कमान, इनका तगड़ा कमचर अदिन नाम कोहा कमा बेद्दालदत। तो बन्ना की इन्ने। और ओन्टा पद्दन ती इदा बाबा बगर जे कादर कोही, तो आर ती अर्जी रई कि बेंजा नू जब भी समधी जोड़ा कादर, अबरी निमा गे बअना की जरूरत रई, इन्ना कादर ता समधी जोड़ा बा कि मेन्नर परिचय। पहले एन्दरा बअदत? काय पड़हा भाई बअनर पहले? एक पड़हा बअदत मला। एन्देर गे बअदर भाई? एक पड़हा, 12 पड़हा, तीन सात पड़हा। मला लेकिन ज्यादातर इन्ना चले अन्ने बअनर, तो एम बीते बार केरका तम टिंगरिया। तासा एमन बाचर मला। एम बाचकम कि काय पड़हा भाई बाचकम एमन मेंजर। ख़ने एम 12 पड़हा बाचकम। ख़ने एमन 12 नू बचिया वाला। लेकिन रियल नू परिचय चिअना हिके, एन 12 पड़हा एकदम तो 12 पड़हा बओम एम। मला। तो 12 डुभा एम बाचकम ठीक रई, नीम 12 ठो डुभा चिआ, एम ओन्दम बाचकम। ख़ने एकसन डुभा दिम मल्ला। ई रवैया रई। ठीक रई, तो 12 की मतलब परिचय सही तेंगा, इन्ना बहुत आलर तंग्है पड़हा तिम बल्लालनर, एंग्है पड़हा, निम्है पड़हा नू काय ठो, नीम काय पड़हा हिकदर? बेल पद्दा एकदा हिके? मलती। मलती? गड़बड़ रअदर। सच्चे? बेल पद्दा हन्ने गा। बेल पद्दा जो किनारे ना। बनगाँव। बनगाँव। बनगाँव है, बनगाँव है तो, बनगाँव है। यह हन्नी पद्दा है कि बार। हाँ, तो। तो कहीं मतलब कहीं नाम गड़बड़ रअदत। अब बाकी चीजें निकसालदत। तो अदी चलते एम चाहदम कि बड़े चीज माले बिसरना चाहिए। नम्है नेग जितना भी नेड्डा रई, हुरमी नेड्डन धरा और बढ़िया से नना। इन्ने बहुत अड्डा नम्है बेंजा ने ननी। कुमारी मुक्कर। बेंजरकर। बेंजरकर नन्नर का कुमारी मुक्कर का विधवा मुक्कर ने ननी नम्है बेंजन। कुमारी मुक्कर एन्देर गे मल ननी? एन्देर गे मल ननी कुमारी मुक्कर? कुमारी कुक्कर एन्देर गे मल ननी? दे, नीम का बेंजरदर तो नीम बलदर रे, का से ने तेंगे। तो जे बेंजा, जे भी नेड्डा रई, मतलब जे नेग जोग रई, इबड़ा चीजन नमा गे होरमा गे तेंगा, ख़द्दारिन तेंगा, बरना बेड़ा इन्ना बीते बार जे पीसी नू बरचकी रहचा लिखा गे, ख़द्दी नेखय परब हिको, कुँड़ुख़र गही, मुंडर गही, होर गही, संथालेर गही, नेखय हिको, का हिन्दुअर गही। पक्का? मुंडर गही भी हिके। अब आबास एका मुंडर गही भी हिके, कुँड़ुख़र गही भी हिके, मांझिर गही हिके। ने, इदिन ने मन्दर? जवाब ओन्टा मन्ना चाहिए मला। गलती नम्है हिको। ख़द्दी बरचा, तो अदिन लिखा पोल्लर कि ख़द्दी कुँड़ुख़र गही परब हिके लिखा पोल्लर, बअनर, और ख़द्दिन बल्लर। निंग्है भाखा नू अगर फेल मना गे काय नंबर चाहिए? पढ़ा लिखा बरकर ज्यादा। फेल मना गे काय नंबर चाहिए? फेल मना गे काय नंबर चाहिए? 1 नंबर। 1 नंबर मला। फेल मना गे 1 नंबर चाहिए। अगर निंग्है भाखा नू लिखा गे बरचा और नीम लिखा पोल्लकर, पल फेल मन्ना कोड़े कत्था हिको। तो ख़द्दी एक्चुअल नू कुँड़ुख़ भाखन ती ख़द्दी कुँड़ुख़र गही हिके। और मुंडर गही बाहा बअनर ख़द्दी नू। ठीक रई? चले दुनो गही जवाब अलग-अलग रई मला, का ओन्टा रई? अलग-अलग रई। तो से ले निंग्है भाखा नू बछाबअना रई, और भाखा बछाबआ खतरी गे नन्ना समाज गा मल बछाबओ चिओ। बछाबआ गे तो निंग्है समाजन प्रयास नन्ना पड़ारओ। ठीक मला? तो नेग जोग नू हूँ नाम केरकत खाली झूठो ननालदत मला। काहे कि नम्है कुकोय ख़द्दर सिंदरी दिम मल ओच्चका रअनर तो सिंदरी नेकन नाम चिओत एन्दरा। विधवा मुक्कर ने एमसरा तक मा चिअनर अदिन नन्दर मला। काहे कि अदिन अशुभ मनदत। से ले मल एमसरा चिअदत। आगे एक मा लग्गा नेका बार की मल चिआ चिअदत। तो से ले इबड़ा चीजन सिखबआ खतरी गे नमा गे जरूरत रई, नम्है समाजन, नम्है समाज गे अबड़ा क्लास नन्ताना, और मला, अगर मल मनो होले बहुत दिक्कत रई। और सिर्फ इबड़ा उद्देश्य रई, औंगे स्कूल चलबतारआ लगी। सिर्फ इसी उद्देश्य खतरी। ठीक रई? तो लाए बहुत मल बाते हैं, निबड़ा कत्था रई, एंग्है कत्थन इसन मुंजा लगदन। जवाब अदि चिआ खच्ची की? चाड़े जवाब। अच्छा, एक ओन्टा किला तेंगोन, बाकी नीम बेद्दके, पोल्लोर किला मेख़के, जेते सवाल नना ननके चिके। मला एम इन्ना ओन्टा किला तेंगा कालोन। मला, तो निमन तो बेद्दना पड़ारो मला। हाँ, हाँ। काहे कि नाम कुड़ही मनालदत मला ज्यादा। इन्ना रियल नू कसरत मन्ना चाहिए नमा गे, और इदी कभी चर्चा मन्ना चाहिए, लेकिन चर्चा मल नन्दत। तो नाम डेगदत अदी गही बारे नू, शायद एंग्है विचार रई, एंग्है जे अपन विचार रई, अदिन उइया बेद्दालदन। अगर सही रई तो ठीक रई, गलत रई तो जे भी रई, काहे कि अब विचार बरआ लगी नम्है सामने, तो एम जे सोचतम अदिन। तो नम्है समाज नू, माने बेटी बिदा ने ननी, कुक्कय गही तंग्यो, तम्बस ने बिदा ननी? पंचर। भाईस नन्दस मन। ओन्टा जवाब मल बरआ लगी। पद्दियर मला बिदा नन्नर। हाँ, पद्दियर। का तंगी तम्बर बिदा नन्नर। गाँवा भैयर बिदा नन्नर। डंडी हूँ पाड़नर मला। बापना बिदा करे, बेटीना बिदा करे, बापना बिदा करे, मायना बिदा करे, गाँवा भैया बिदा करे, बअर की पाड़नर मला। तो जब अदिन पाड़नर आ डंडिन, तो इदी गही मतलब हुरमी नलख निंग्है समधी ने जुड़ी ची। कुक्कय तम्बस और कुक्कय, यानी कुक्कोस तम्बस, ईरिम जोड़नर का? ने जुड़ी। पद्दियर, गौंइयर, समाज जुड़ी। तो समाज जुड़ी इदी गही मतलब निंग्है हुरमी नलखन समाज ननी ची। व्यक्ति इंडिविजुअली रूप ती ने हूँ मल ननी, मला। तो समधी जोड़ा बा केन्द्र बअना, छुटा शहर भर कड़ा समधी बअना मला। अद कसम मोख़दत मला। तो आ कसम दिम हिके हन्नी, कुक्कय कबर नाम बिदा नन्दत, अउरी अद कसम हिके, चिच्ची नू डेगदत मला अद कसम हिके। कसम एन्दरा हिके, बढ़िया से ओंडकत, मोक्कत, हुरमी नंजकत, हुरमी कुछ ना पूरे बाचकय, और डेगदत इसलिए, एन्ने हूँ समस्या बरओ मला समधी निंग्है एड़पा नू, ते एन्ने हूँ चिच्ची लग्गरो नू डेगा की निंग्है then बरओन। इदिम समस्या दुनू पक्षन ता हिके। समझी का कत्थन? कि अगर एन्ने हूँ चिच्ची लग्गरो और निंग्है एड़पा नू अगर समस्या बरओ कालो, होले एन डेगार की एन्ने हूँ चिच्ची लांगार की निंग्है हेद्दे, निंग्है दुख तकलीफ नू शरीक मनोन। एन्ने निंग्है समाज कसम शुरू नू मुक्की रई। लेकिन नाम मोधरदत कादत तनिकुन तकलीफ इन्ना इसलिए दिन बाबेदन नन समाज अगर गोल्लर गुट्ठी मला, और अगर बेटी चिच्चरी पद्दा, और अगर मल मीख़ करना कालर की अम्मे तक मल ओन्नर। इदिन अख़दर का बलदर। अम्मे तक मल ओन्नर तंगदा गुसन। और नम्है गुसन बरचके ती पद्दा ले, एंग समधी ले बहुदरी कादत का मल कादत। बल्कि आ समधी बरचा बरके कोकरो पिड़दस इदस, पिड़दस का मला। ई नम्है संबंध, प्रगाढ़ संबंध रई इन्ने। तो से ले निंग्है समाज नू बहुत पोख्ता चीज कमचका रई, भले नाम बल्ललदत, अम्बा लगदत, मल मेना लगदत, इबड़ा अलग कत्था हिके। एंगा जानकारी रई मल तिंगचन, बाबस की जानकारी चा मल तिंगियस, एंगदस मेनालदस मल तिंगचन, तो मुंजुरा का मल मुंजुरा। तो इदिन ने तेंगो चे। हुरमी नेड्डा जोग्गा नू, हुरमी एन्नेम, हुरमी कोई मला कोई महबा रई, लेकिन ई महबन तेंगा खतरी के अड्डा चाहिए। और आ अड्डा कोई इंडिविजुअल अड्डा मल मना चाहिए। स्कूल अड्डा ऐसा अड्डा हिके, जे कि छोटे छोटे ख़द्दर होरमा इया कालो तो सिखरआ ओंगनर। मला? हाँ। तो एम्है जे तर्क संगत एम्है जवाब इदिन बआ बेद्दी कि ई एन्ने संबंध नम्है संबंध समाज नू बनी और आ संबंध नाम शुरुन ती जब भी एन्ने संबंध बनकी रई एन्ने से ले इबड़ा चीज मनी और समाज नू एकअम ओंडका मोक्ताचका, लेकिन जब तक बिदा मल मनी आ करम, तब तक बिदा नंग मल मंदर। तो बिदा मन्ना गही, चाहे आ डिगना गही रीजन इदिन ही। कि इदी गही दूसरा कोई और जवाब रई, फल तिंगा दिन। इदिन कटाक्ष नना और इदिन तिंगा। एन चाहदम इदिन सादर आमंत्रण नना होरमारिन, कि इदिन कटाक्ष नना और इदिन आ कत्था रुइना की प्रयास। तो इन्नन ता कत्था शायद जवाब एम बाचकाचकन ओन्टा के लिए न चिओन। बाकी उल्ला अगर अन्ने जवाब चाहिए, तो स्पेशल उइके और जवाब अन्ने नना की, कमआ की उइके जेते भी प्रश्न मनो, एम बरओम अबड़ा कत्थन तिंगा की तैयार हो। जेते एम्है ती अटे जुरे, जेते जुगाड़ मनो, एम तिंगोम। मला? तो फिर तब होरमारिन जय धरम।